कि अगे मैं न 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 न। आगे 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 पुजवा, थोड़ी देर में विदाई होए वाला हो। देखो जा जीजा जी के जुतवा रखल हो, चुपके से लेके भाग जाओ। और एक बात का ध्यान रखिया, 5,000 से कम नहीं लेबे। अगे मैया, गे मैया, आहो बाऊ, ओ बाऊ, अब चल जइबो ससुररिया। हाँ गे बेटी। तो भैंसिया के गोबरा के उठाई तो बाऊ। आहा, अब खनवा के बनैतो गे मैया, फुटल का कढ़ैया अब के मच दौगे मैया। ए मेहमान, तनी अच्छा से बच्चिया के ध्यान रखी है मेहमान। अजी बढ़वन मेहमान, बढ़वन। अरे बाप, बढ़िए कैसे? एक तो खाली गोड़ा तखने से सब मिलके घिंचले जा रहे हमरा। देखी तो हमारा गोड़ा में जुतबो नहीं है, कैसे बढ़िए जी? जूतावा देबो तब ने। जीजा जी, आपका जूता मेरे पास है। हाँ ले ले। हमको नेक चाहिए, तब आपका जूता आपको वापस मिलेगा। अच्छा ठीक है, लीजिए। 1 2 3 4 5 6 7, ये लीजिए, खुश रहिए। अजी 100 रुपया क्या निकाल रहे हैं? हम 100 रुपया में नहीं मानेंगे, कम से कम 5,000 लग जाएगा, तब आपको जूता मिल पाएगा। हाँ ले ले, 325 रुपया के जूतबे है, और की तो 5,000 रुपया नेग में दिए। रखला जूता हमरा नहीं चाहिए। बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया। बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया। नाही नमरी तो निकालो बार बार जी, नाही नमरी तो निकालो बार बार जी। जूता खोजे के, जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। अभी रखो 500, रखो 500, काहे खाहो इतना भौआ, खाहो इतना भौआ। अभी रखो 500, काहे खाहो इतना भौआ। तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी, तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी। तोरा कीन देबो ए साली जी, तोरा कीन देबो सूट सलवार जी, तोरा कीन देबो सूट सलवार जी। चल तो बहाना नहीं पहला बेरी, पैसा निकाले में न करहो देरी। जेब हकै कैसे से मोर खाली, मान जाना बतिया हमार साली। अरे मन बोन बतिया तोहार जी, हाँ हाँ मन बोन बतिया तोहार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। कर पड़तो साली जी के खुश जीजा, बेसी न बनो कंजूस जीजा। चंदन से काहे गेलो रूठ साली, अमित नहीं बोलो हको झूठ साली। हमर बतिया न करो इनकार जी, हमर बतिया न करो इनकार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। जूता खोजे के हम लेबो 2,000 जी। आगे बेटी अंजलि, सगाई के रस्म पूरा होइए गेलई, लड़का लड़की बैठले है, सब कोई एजा परी है ये है, त तनी गान बजान करी ने। आगे चाची अकेले करिए गे, हीरोइन के साथ दे वाला कोई हीरो भी रहे के चाहिए ना। अरे बेटा कौची सुन रही रे, तो हीरो नहीं रे। हाँ चाचा ऐसे काहे बोलो, पानी पानी कर देबे तो। ए तू हमारे साथ टिकबो जी? पहले फरिएबो तो ने जी, बिना फरिएले टिकबे कि नहीं टिकबे अंदाजा लगा रहो। आबो। अच्छा तो ठीक है, पहले हमार जवाब दा। हाँ तो पूछो की चाचा। हाँ पूछल न दे, एकदम हिला देना है। दूल्हे का भाई आज है सगाई, दूल्हे का भाई आज है सगाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई। अरे बेटा देना हल्ला पता हल्ला। दुल्हन के बहिनी आज है मामानी, दुल्हन के बहिनी आज है मामानी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी। आई जी ई कौन गाना भेले जी, अटनी चटनी? समधिनी जी हम सब के समझ में अइतै, ई सब बाल बुतरू के है। हट चुप रहा समधी जी, तू असलीले बोलो हक। गे दीदी तोर देवराया वारा, गे दीदी तोर देवराया वारा, बोला बो हौ करी के गे इशारा, बोला बो हौ करी के गे इशारा। हो भैया तोहर साले दुनामत, हो भैया तोहर साले दुनामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत। ओ समधिनी जी आबो न तनी हम दोनों मिलकर नाच लिए। हाँ जी आओ ने समधी जी। अइभो जहिया दुल्हा बारात लेके, अइभो जहिया दुल्हा बारात लेके, अइहो तो बहिनियों के साथ लेके, अइहो तो बहिनियों के साथ लेके। अइबो जहिया साली हम बारात लेके, अइबो जहिया साली हम बारात लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके। अच्छा लगलै समधिनी जी? हाँ समधी जी अच्छे लगलै। हाँ तो इंतजार रहते समधिनी जी, अब मिलबै बरियात में, सुनलहुन? हाँ समधी जी हमरो इंतजार रहते। अरे बेटा देख मने मुँह आर करल जी माने जूता उता छोड़ के नहीं जिया, सुनलिन? नहीं तो झूठे के 1500 रुपया देवे पड़तो, चोरा उरा ले दो अपना आराम से एकरा ले ले जी। अजी बाबूजी तेजा पे जूतवा पहने के नहीं नहीं जी, कैसे ले ले जी? अरे नहीं पहने के तो की रहते, दोनों के बांध के घचवा में लटका ले मी, थोड़ा देर रख मी तो की हो जाती, छोट हो जाती। अच्छा कहल गोसारा ला, जैसन को हो वैसने कर दे। अगे माई गे माई, जीजा पगला गेलखिन है की गे? काहे गे ऐसे काहे बोलो ही? अगर देखी नहीं गे नहीं सोच रहा हूँ, घेचवा में जूतावा टंगले हखिन। अगे हाँ गे बहिन, की हो गेले इनका गे? ए जीजा जी, ए जीजा जी। हाँ साली जी बोलिए ना। दिमाग और पगला गया है? ऐसे काहे बोलते हैं साली जी, क्या किए हम? जूतवा काहे टंगले हैं मुड़िया में? देखिए हमको सब पता है, आप लोग हमारा जूता चुराने के फिराक में हैं, हम नहीं समझ रहे हैं, तो अपना सामान का रक्षा करेंगे ना साली जी, इसमें पागल वाला की बात है बताइए। अगे माई आएंगे जीजा के तोनी सब पागल समझोली है, आई कितने तेज आखिन। आई जीजा ई सब बतिया तोरा कैसे पता है जी? हम बुतरू ही जी, हमरो एगो उम्र हो गया, शादी बियाह हम नहीं देख लिया, पता नहीं रहते हमरा, बताओ। के फेरा में लगल है साली सब जूतावा। आजी तो ई विध ना होबो है जीजाजी। ई कौन विध होबो है जी, चोराबा चोराबी वाला? एते कंजूस काहे बना हो जीजा, साली के तनी मनी आमदनी नहीं होता है। एकरा से आमदनी होबे ना। जूतावा अपन जीजाजी हो रख दो दुआरी पर, जूतावा अपन जीजाजी हो रख दो दुआरी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो। नहीं साली जी हम विश्वास नहीं करबू। तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै हे, तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै हे, अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै हे, अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै हे, अपन सामान के रक्षा। पगला नियन कैले रहो जी घेटवा में टांग के। अमित आशिक 200 के जूता पए ताना गुमान हो, अमित आशिक 200 के जूता पए ताना गुमान हो, ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो, ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो। ढेर नहीं फेंको साली जी, हमरा सब पता है। फेंको नहीं ढेर हम बात गेलियो जान है, फेंको नहीं ढेर हम बात गेलियो जान है, कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग है, कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग है। ढेर नहीं बोलो दा जुतवा। आई जी ई 5 किलो चौरा में कौची होते, लगो ई मोटरिया में इतनी बांध के ललखिन। हाँ तो हो हम की करिए हो, जे डीलरवा देता उहे न लेके भाई, कहाँ से ले ले यही 50 किलो, 5 किलो दलक तो 5 किलो ले लियो। आजी तोरा कौची बोले आई तो घारा में खाली बकर बकर बोलो हो, अब बाहरा जाओ तो मुँह चुप हो जाए है। चलो तो डीलरवा के देखिए, या तो ऊ रहते न तो हम रहबै। देख हमर दिमाग बा नहीं खराब का, तोरा जाना हो तो जो। हाँ तो जइबे करबै, तू तो खाली कोढ़िया हो, कैसे तोरा तर हमर हमर बाल बच्चा के गुजारा होते। आई जी डीलर साहब जी, हाई 5 किलो चाउर में हमनी सबके गुजारा हो जइते, 5 परिवार यही 5 किलो में की होते, 5 दिन चलते जी, महीना भर के राशन देलो है। अजी भौजी हल्ला नहीं करो, एने आके पहले बैठो, जितना सरकार ऊपर से तोरा भेजतो उतना ही हम देबो जी, अपन घरक चीज आएगी तोरा बढ़ा के दे दिए। सरकार के तो नामा लाना, सरकार तो निर्बंध तबाह कैले है, लेकिन तोरो तो कुछ समझे के चाहिए ना जी। सुना ए डीलर साहेब हो 5 किलो चार में पेट कैसे भरतई हो 5 परिवार में, ओकर हम ठिका ले लहियो। अरे डीलर साहेब हो 5 किलो चार में पेट कैसे भरतई हो 5 परिवार में, ए नया नाज तो हमर छोटो के बेटा खाता है। सुनो की सरकारी कोटा से राशन जीता न आता है। हाँ? ए भौजी सभे में बराबर बटाता है, सरकारी कोटा से राशन जीता न आता है। ए भौजी सभे में बराबर बटाता है। ओ तनी हमरो सुनमा हो, 4 दिन से रोज टाला रहना, 1 किलो चाउर नहीं देना है। ले हमर बेटवा काढ़ो, हमर पुतैया काढ़ो, हमर जनिया खाओ। आई जी तोहर जनिया तो मरला हो गए 5 साल जी, तो जनियो के मिलते राशन। ओ जब तक सरकार दरले तब तक दमीन हो। देखो देखो न बाबूजी को सरकार के, सरकार तो बेचारा बहुत कर रहा है, जे जिंदा नहीं ओकरो राशन चल रहा है। देलो नहीं दाल आलू प्याज हो, बोलो ने खइबै कि छूछे अनाज हो। आलू प्याज सरकारे देतै। कि राशन जे जे मिलो है हमारा ऊपर से भौजी, उहे देबो की रे भौजी। करहो ने घोटाला हमरा ऐसन बुझाता है। सरकारी कोटा से राशन जीता न आता है। ए भौजी सभे में बड़ा बड़ा बटाता है। अच्छा। सरकारी कोटा से राशन जीता न आता है। ए भौजी सभे में बड़ा बड़ा बटाता है। हलो ले, अरे बहन अभी फोन के कर दलके। अरे लाई फोन में हो के है नया नंबर से। हेलो हेलो, आई रे निर्बान डीलरवा। अरे के हो जी? गरिया बोहो तनी मुहा संभार के गरिया बो। अरे मुहा संभार के कौची करिए बेरे निर्बान सा? हमार गोतिनिया है 3 परिवार तो ओकरा 25 किलो राशन देनी है, आ हम ये 8 परिवार तो तू हमरो 25 किलो देनी है। तोरा शर्म नहीं लगो निर्बान सा? ए माथा नहीं खराब करो, जाके कंप्लेन करो सरकार में। 8 परिवार 5 परिवार जलमाबे घरी हमरा पूछलोल की जी। रखो ई डीलर वाला भी काम बड़ी रिक्सी है, गला चाउर बांटना की। अरे नहीं भौजी हमरा दिमाग खराब कैले अखी। जाने जी, जा जा कंप्लेन करिया, तू कंप्लेन करा। आजी गोसा हो कौची? तोरा गोसैला से हम डरा जबै की? जे हमर आजीब हो तो हम लेबे करबो। के खैते देखो ई चाउर टूटल हो, एकरा से बढ़िया तो रहबै भूखल हो। रहो भूखले, हम मना कैले। पैसा लागो हो नहीं फ्री में मिलो हो भौजी, खाली बेमतलब के तो ही बतिया छिलो हो भौजी। चिंटू राजा अमित आशिक फ्री में भी घाटा है। काटबे करबो। सरकारी कोटा से राशन जीता न आता है। ए भौजी सभे में बड़ा बड़ा बटाता है। सरकारी कोटा से राशन जीता न आता है। ए भौजी सभे में बड़ा बड़ा बटाता है। अच्छा ठीक हो, जाहियो नहीं देबो त का करबै? अजी जय आजीब रहतो एहन देबो भौजी, खुश रहो चाहे नाराज रहो। आगे ई तसलवा हमर हो गे निराशी नहीं देबो। आगे आगे निराशी ओ बल्टी हमर हो ओहो तोरा नहीं देबो। आगे तो कहाँ से लेनी गे? तोरा कहाँ से मिललौ? हमार बाबूजी तो हमरा दहेज में देलखिन, अपने तो भागल लेनी भगोड़िन कहीं के, हमर जोरती करमी। आगे हमरो से प्यार करोले गे, प्यार करोले तब अइलियै, तू भले आयल हमी भागल। अरे की होलो की होलो फिर बहन के भोरे जुटलई सब। आव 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 आही ने, तोरे त इंतजारे है, सब कुछ बट गेलई अब तोरे बांटबो। हमरा बाटमी? अरे बहन के पागला उगला हो तो तुना की भोरे भोरे। अरे बेटा रे ला तो लाठिया रे। Oh no! दोनों के दिए दू दू लाठी देखिए कि बहन के सही हो जाए कि नहीं। सही की हो जाए जी? रोज रोज के तो करी है नाटक है। देखो तो हमरा भगोड़ी भगोड़ी कहते रहे। आगे तो कहबौ न है, सब चीज में बराबरी खोजते रहो। एगो हम लगन कर आ एगो अइलै भगोड़ी, आय त ई भगोड़ी बराबरी खोजते त हो जइतै। बाजी बा ई भाग के अइलकै त बराबरी हिस्सा खोजतै। आ हमर बापा 10 लाख रुपया तिलक देलके है त हम कोना में घुस के बैठे रहियै। तोर दोनों के दिमाग बा खराब हो गेलो सुनी ने। तोरा दोनों के कोई कमी हो बेल दैयो, एगो भगोड़ी कहै त एगो कुची कहै। उ अइले प्यार करोले तब हमरा साथ अइले, समझनी ने? आ तोर बाबू तोरा 10 लाख हमरा फ्री में नहीं दे देलको। बड़का तू ओकर पटिशन लेके बोलो, हां देखा दियो तोरा, हम तुरंत केसवा कर देबो दूगो बियाह जे कैला हां जाए। ओ नहीं हो वैसन कोई बात नहीं है। ओरा उ हमरा से प्यार करोले सुनी, आ तू हम भी तोरा से प्यार करो नहीं करो, यो दोनों मिलजुल के रह। आज मिलजुल के हम एकरा जोरे नहीं रहबै, सब में बंटवारा हो गेल है, अब तोरा में बंटवारा होतो। बहन के दिमाग बार सही में तोर खराब हो की हो? हाँ खराब है त खराब है, आज फैसला करबो त करबो। दस लाख दे के पापा की न दहेजवा, करो हले प्यार हम कलिए मारे जावा। काहे बात बढ़ावो तो? अरे सुते नहीं देबो तोरा साथे हम से जावा, ढेर नहीं करे गरम हमर भेजावा। अरे चुप रह, आगे थारिया लोटा ही हिस्सा पहुनावा कैसे बाटनी गे। आज ही सप्ताह में 4 दिन हमरा दने रहो आ 3 दिन आई निराशी के दने। आई गे निराशी हमरा दने 3 दिन का रहतींगे। घोड़ा वो दबैबो हम तेल वो लगैबो जी। अच्छा हमरा देने रहबो त मुँह में खिलैबो जी। ए मुँह नहीं देखले ही भक्चोन हरी। एक गो दियावा में दूगो कैसे बतिया, गाँवा मुहल्ला में लुटई काई जतिया। मीठा मीठा बोलो ही दोनों लागो हो लेके चटनी गे। आधा आधा खोजो ही सब पहुनावा कैसे बटनी गे। आधा आधा खोजो ही सब पहुनावा कैसे बटनी गे। देखा जी कोनो उपाय करा नहीं तो रोज दिन घर में झगड़ा होतो। करे न मार गे तोरा से के डरा हो। अरे बाप हे भगवान काहे लो तू शादी कइनी। ओकरा से बेसी तोहरा हम देबो मजा जी। तोहरा बिना हम नहीं रहबो ये राजा जी। अगर इतना अच्छा रहती तो कोई दिक्कत हमें। छोबो रे महीना माना रहले तू साथे, विपत धराई देले गोरे लाल के माथे। एगो सुतनी दाए एगो बाए सीना में सटनी गे। आधा आधा खोजो ही हिस्सा पहुनावा कैसे बटनी गे। आधा आधा खोजो ही हिस्सा पहुनावा कैसे बटनी गे। दोनों मिलके साथे रह। ए ऐसे नहीं हो तो जी। अब्बू से चुप रहे न गे। स्टील के लोटा लैलो चम्मच गिलास औरी थरिया जी। भैया के सारे अइलो तिलक चढ़ावे भिखरिया जी। ए हमरा जीजा के बहिन की? बिना देखले सुनले भिखरिया उखरिया कैले हो, कौची के कमी है जी। ए जाना बड़ी बोल रहा लो मुँह चियार के, जाने नहीं है हम सब कौची लेके अइला जे। हमनी सब के आँखिया फूटल है की। दूर महाराज तक कौची के कमी है बताए बोन जी। ए अमित दा इनका लगी एगो मर्दाना नहीं ले ली, ये कमी है। बहन कोटा मारो आर करे मी बे। देखो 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 कौची बोला अखुन। जान अपन बहनिये ले ले जा, हमनी सब के भीरी बहुत सारा भैया है। दूर महाराज डटलिए जी, तू तो असली ले हो। छोड़ो ना तोनी सब से मुंह लगावल आ गंगा जी पार के लेके है। दूर महाराज की हो लो जी, बड़ी गरमाल हो। बताब कोई कमी कैलियो की। सब तक कमी है तो सुना। तिलक चढ़ावे आइलो लैलो स्टीलावे के लोटा थरिया। आई जी ये स्टील है जी। तब की आई जी। तिलक चढ़ावे आइलो लैलो स्टीलावे के लोटा थरिया। ए हो लोटा थरिया सुन सुन तिलक हरू नहीं कैलो बढ़िया। सुन सुन तिलक हरू नहीं कैलो बढ़िया। आय अमित दा ई सब के अखिया में पप्पा के बहन कोटा पगला उगला बे, जब बोलता बस लीले बोलता। रुक हम समझाबो ये। आई जी तोनी सब के चिन्ह ले आबो को, ई चानी है कि स्टील है? करलो स्टील है। ए जान महाराज ई स्टील है त एकरा चानी कहिए। दूर महाराज तैकन सुना। तिलक चढ़ावे अइलो लैलो हम चांदी के लोटा थरिया। अच्छा से देखला चांदी है चांदी। तिलक चढ़ावे अइलो लैलो हम चांदी के लोटा थरिया। ए हो लोटा थरिया कमेरे जमे कमजोर होला हो ना जारिया। कमेरे जमे कमजोर होला हो ना जारिया। बुझलो जी हमरा लोग तहनी से अपन अखिया के इलाज करवाला समझ लो ने। हाको राजगीर में एगो डॉक्टर बिलाइटन में बैठो। ए अपने अखिया के इलाज करवाला, ढेर भाषण नहीं दा। अच्छा हमरा नहीं दिखोय कि तोहरा नहीं दिखोय, पहले ही बताबो। लालटेन जराई के देखा कूलर फ्रिज सखी। ढिबरी ललटे नाही भेपर लाइट बार लाजी। ढिबरी ललटे नाही भेपर लाइट बार लाजी। चीज हो ओरिजिनल सभे बढ़िया से निहार लाजी। चीज हो ओरिजिनल सभे। ए जाना कौची बोलबा, पोलिस्टरवा के सटवा ला के बहुत हीरो बन रहा हो। अब फल फलहारी तो सब सड़ले हो। अब 50 रुपए के घड़िया है आ 100-200 के जुतवा है। और की दूर महाराज उहन कालियो जी पहने न कहलो बाप रात में तो चिन्हबो कौची, सब एकदम ब्रांडेड है ब्रांडेड। सुन लो घड़ी है सोनाटा के, सटवा दानो कौची के, कौची के है रायमंड के, रायमंड के सुन लो नाम। हाँ जी तू ही हमरा सिखाइबो रायमंड के कैसन होबो है, ऐसने होबो है। हमर बाप भाई नहीं पहन ले रायमंड के हैं। बकबका नहीं तनी हमरो बोले दा। रायमंड के साटा को जूता को बाटा के जी। रायमंड के साटा को जूता को बाटा के जी। हाथ वाला घड़ी लेके अलियो सोनाटा के, अजी हाथ वाला घड़ी लेके। चंदन यदुवंशी अमित कइलो गद्दारी जिया जी। चंदन यदुवंशी राहुल कइलो गद्दारी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके लगल हो दुआरी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके लगल हो दुआरी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके। चल भाई अब जयमाला उमाला हो गलो, अब पूरी उड़ी खाए के इंतजाम कर, भूख लगल है। आई माई लगो है सब भूखड़ है की घरे से नहीं खा के रही की। अजी कौची भुनुर भुनुर करो अजी, जब बोलो खाओ को साफ साफ बोलो। अजी की बोलियो, ठुस ठस के नहीं आलो घरे से? आए जी घरे से खा के लिए 4 घंटा रास्ता में लिए, 1-1.5 घंटा तो ये जप रही होले, 5-6 घंटा में भूख उख नहीं लगो है। अरे बेटा अगर खिलावे पिलावे में लेट करता तो तनी कुछ मनोरंजन वाला काम करे न रे। हाँ समधी जी ठीक है कहो। ए साली जी एक बात कहियो। हाँ जी कहो ने। लगल हो भूख आ करा खाए के इंतजाम आ शुरू करो अंतराक्षरी लेके हमर बाबू के नाम। अरे हमर नाम लेके कहा करते बे? आएंगे एकर बाबूजी के नाम की है? आगे बाबूजी के नाम छोड़ी नहीं गे, माँ से अइलौ माँ से गा। आगे तो तू ही गाही नहीं गे, माँ से मौरिया पहिर दे। मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे। मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे। आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। ग से ए बाबू ग से कुछ बताहो जी, की गई है ग से? अरे हम की बताइए बे, तो अन्य सब ने सोच में। आई जी ग से नहीं र से लो, र से गाओ। र से काहे गई भाई जी, ग से लो ने जी। अरे बे जे कहो गाइन बे, र से सीखे तो कर ल, रहली 3 पत्ता गा दे। रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे। रहरी के 3 पत्ता तीनों छिताना रे। लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे। लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छिना रे। हंसे अइलो ये साली जी, हंसे गावा। अच्छा हंस अइलै, अब लगो तो नहीं सब हारभो। हट पहले गावन जी तो नहीं सब बोलबे बड़ करो। आगे गाहिने से हम बोले नहीं बुढ़वा बुढ़वा। ठीक है कहोगे चाची। हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले। हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले। अपने ऐन बरतिया काहे बहिनिया के ना दिन बरतिया काहे बहिनिया के ना लइले। ए समधी जी तनी तू कुछ गाहो, एकदम से चुपचाप ठीक नहीं लग रहा हो। आजी हम की गए बाला बुतरुआ गाये रहले तो एका गाना गइल हो की? आजी हम अभी न बतैलिए। तो हमहू बता दिए रे बेटा। हाँ बाबू। अरे तोनी सब सोचो ही की बे लस अइलो तो लहरिया लूटाए राजा लगाएंगे। लहरिया लूटाए साली, लहरिया लूटाए साली, आहे डीजे पे हिलाई के कमरिया लहरिया लूटाए साली। आज तोरा पे लूटेबो हम न मरिया लहरिया लूटाए साली। हले ले आगे हमनियों के लस से लो लस से की गई? काहे जी कौची फुसुर फुसुर बतिया रहल हो? गईबा त गाबो ने। आजी रुका ना, बड़ी अकबका हो। अब गईता की अमिता अभी सब हार गए। हार गेलिए ला सुना। लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के, लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के। सौरी बोलो अमितावा चिंटू भागो जल्दी उठ के, सौरी बोलो टिंकू रहुलवा भागो जल्दी उठ के। ए भाई उठ के जाइल को अभी कैसे जीबे? अभी खैबो न कैलिया, भूख लगल है हमरा। अरे कैसे सोचिन बे, तोरा तो खाली खाली पर ध्यान रहो। कैसे कैसे? ए साली जी सुना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, साली हे टूटल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना, साली हे टूटल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना। हलला बाबूजी खा मिठाई, मैया तुम खो। की बात है रे बेटा, आज बड़ी भोरे भोरे मिठाई बांटो ही? तो जानबे नहीं करो, इतना खुशी का बात है। ए जीजा जी हमरो देहो मिठाइया। हाँ साली जी आबो ने तोहरो देबै, ला खा। एक बात पूछियो जीजा जी। हाँ पूछो ने साली जी। ई मिठाइया कौन खुशी में खिला रहल हो? हलला तोरा नहीं पता को तो मौसी बने वाला हो जी, यही खातिर मिठाई खिला रही हो। आए की बोलो जी, सही में बोलो जी? एकर मतलब दीदी प्रेग्नेंट है की? तब बहन के बिना चुना हुआ होले मुखिया कोई बन जाए। प्रेग्नेंट है तबे ने तो मौसी बन भोजी। हे मेहमान हमरा बतैलो से बतैलो, हमर नैहरवा में पता चलतई त जानो दीदी बड़ी मार पिटैतई। तोहर घर वाला सब पागल उगल है को की जी, इतना खुशी के बात है मार काल पिटीते जी। अजी जीजा तोरा की बतैयो, 1-2 साल पहले के बात है, दीदी एक बार प्रेग्नेंट हो गेल हलै तब भैया पापा बड़ी मार मरलकै आ मैया खुरनिया खुरनिया घुरले हलै। अरे बाप की बोला जी, सही बात है की? तोरा हमर बात पर विश्वास ना हको जीजा? अगर विश्वास नहीं हको तो दीदी से जाके पूछ ला। अरे बाप रे बाप गुजर गेलियो रे बाप। ए हो अहो बाहर। आजी मिठाइया खा ले बोला हो जी, आजी रख दो ना, हम थोड़ा देर बाद में खा ले भाई। मिठाइया खाई ले तोरा रा बहन के जहरा की है, जल्दी बाहर आ पहले। ऐसे काहे बोलो जी, की होले? अरे बेटा कुछ बात भेले की रे? आगे की बताइयो मैया, एकदम मुजार गेलियो। अरे बेटा की होले बोल मार। अरे आबै तन बाबूजी बोला रहलिया आइन रहले। आजी आ रहलियो आ रहलियो, होलो की से बताओ। अरे की होलो तोर बहिनी कौची हमरा बता रहल कुन करल कुन की एक बेरी पहले प्रेग्नेंट होने लई हरबे में। हां कन्हैया ऐसन बात सही में है की? हट तोनी सब के दिमागवा खराब हो गेलो की बुतरुआ के बातों पर आके झूठ मूठ के तोनी सब ड्रामा कर रहल हो। अच्छा अगर उ सही बोलो अखिन त बुतरु अखिन अजी बोलो त। हे दीदी झूठ बोलो हे आई आ कि तू झूठ बोल रहा नी? हे मेहमान अगर विश्वास नहीं है को तो हमर घर फोन करके मैया से पूछ ले हो। बसल घरवा तू हमर उजाड़ देमी की, आगे तो पलई जतिया उघार देमी की। बोल आगे दीदी गोसाल कहलाई की कहियो? बसल घरवा तू हमर उजाड़ देमी की, आगे तो पलई जतिया उघार देमी की। आगे दीदी ई सब बात बोले के नहीं हलै की, हम तो तोरे भलाई लागी बोललियो, अगर पापा मम्मी जनतौ त फिर मारतो। याद कर पिछली बार कितना पिटैले हल। आगे भंगलाई अभियो ले चुप रह ना गे, हमर बसल बसावल घर उजाड़ देमी की। आगे उजाड़तौ की? अब तो उजाड़ देनी तो। ए साली जी आओ बतावा की की बात है। आउ की बात रहते जीजाजी, ई अपन लभरवा संग भाग गेल हले ना तबे ई सब भेलै। अभियो के गुरु जरे भागले है तबे ऐसन भेलै। जब भागवई तबे होबो एकरा संगे ऐसे। आगे भागलाही अभी तो हमर घर से निकल निकल जैसे इधर कपड़ा अपन। अरे बाप एक दिक्कत रहता ने मैया, अरे देखी अभी पता नहीं कई बार केकरा केकरा जो नहीं भाग लो। अरे की बोलियो रे बेटा, हमरा तो अभी कुछ समझ नहीं आ रहा हौ। कन्ने से खेलकड़ी तोर करम में लिखल लो रे बप्पा। आगे पता नहीं हमरा से तू की की छुपैले गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले गे। हेलो बेटी। हाँ प्रणाम मैया। की हो रहा है बेटी, दीदी की कर रहा है? आगे की होते मैया, दीदी तो लगो पिटैता। आगे की होले बेटी, काहेले दीदी पिटैते? कुछ बदमाशी कल की? आगे नहीं मैया, दीदी के फिर वैसी हो गेले। आगे कैसे हो गेले गे? आगे जेकरा लगी तू पापा भैया मिल के मारनी हल। आगे पगली तोरा ई सब की कहल को बतावे लगे, बहिनी के बसावे लगे नहीं कि बहिनी के उजाड़े लगे नहीं गे सो गई। आगे मैया हम की कलियोगे, तू गोसाई एने दीदियो गोसाव ले काट देहियो फोनवा। हाल ले अभी कैसे कोई विश्वास करे ले, एकर मैयो तो गछिए रहले। सही बात है, तो कुछ बोलो न बाबूजी की कहिए। अरे बेटा हम की कहियो हो, हमरा कुछ बोलने जाओ। अजी तोनी सब के हमरा पर विश्वास हको कि नहीं? ई पगली जे बोल रहली ओकरा पर तोनी सब आंख मुन के विश्वास कर लेल हो, ई तो पागल है ये है। अरे बेटा हम तखने कहो वाली कि शहर के लड़की से बियाह नहीं कर आए, लेकिन तू नहीं मानली। हम नहीं जानो हलियो हाकी तो फरेबी, साचो में के तोरा हम मानो हलियो देवी। आजी सुना, अब की सुनियो मैया सही हमरा देले हलै गरिया जी, एक दिन गायब हलियै भर दुपहरिया जी। आगे झूठे साचो दाती के काहे इनका डरैले ही गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। आजी तोरी सब के अगर विश्वास नहीं हको तो चेकअप करवाला, झूठ मूठ के लंचन नहीं लगाओ। आगे सो गाई तोरे बहनिया न बोलो। बहनिया तो पागल है त तोहनिया सब पागल हो जाइबू एकर साथे साथे। आगे दीदी हमरा तो पागल कहला कहोगे, जे सही हलै जे बोललियै। हे देख चुपचाप रह, एकदम 1 घंटा के अंदर हमार घर से निकल जो, ठीक कहियन बाबूजी? हाँ बेटा ठीक है, कोई रे रह के की करते, तोरा दोसर शादी करबो। तोरा से के बोला हूँ के माना माने करो हो, छुए के नहीं महान तोड़ थाना मांगे करो हो। हमर बतिया मानो जी, बिकी रोशन नहीं ढेर तू डरामा करो जी, जाके बाहर वाला फूल सुन कामा करो जी। आगे अपन कुलई जातिया पर दगिया लगैले ही गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे, आगे सच सच बताऊ नहीं हरवा में की की खेला तू कैले ही गे। आगे दीदी हमरा गोसा से तो काहे देखोही? ए मेहमान तू ही बताओ हम कुछ गलत कैलिए की? हम तो ये न सोचलिए कि मम्मी पापा के पता चलते तो फिर पिटैते। आगे सो गाही तोरा ऐसन बहन भगवान कोनो दुश्मनों के न देवे। आगे मैया बाबूजी तोनी सब देखो कि घर से बाहर करो जल्दी। अरे हम की कहियो बेटा, जे माना में उसे कह। हम कहो वाली इनका के एकरा नहीं पढ़ा हो, गांव में रहते हल तो हमर मर्जी से शादी करते हैं न, हमू 4-5 लाख तिलक लेती है न, पढ़ेलो पटना में देखो कर के नहीं लव मैरिज, अभी ले दोनों माग मरद सुतले हैं। ओ हमर की दोष है हो के अपन बेटा के बाहर नहीं पढ़ाबो, के शिक्षा देवे नहीं चाहो, और हम अगर बाहर में पढ़ली तो की गलती कैली? अजी की होलो जी, भोरे भोरे तो अनी दोनों फिर स्टार्ट हो गला अपने में अपने एकदम। की घटलो? अरे की घटते बेटा, एगो तू बियाह करके ले ली तो अभी तक तोर मेहरारू सुतले हो। हट मैया तोर कर रहियो, थोड़ा सा टाइम देंगे सुधर जीते। तोहनी सभी गांव के उ है शहर के, दोनों के माहौल में फर्क है मैया। तोहनी सब 4 बजे 5 बजे भोरे उठ जाए, गाय गाय भैंस के सानी पानी देवे करो, वगैरह कौन गाय गाय भैंस खिलावे करो है। सीख जीते मैया, थोड़ा सा टाइम दे। अजी का हुआ जी, काहे लिए आप लोग हल्ला कर रहे हैं? वॉशरूम किधर है? हेलो ले देखी बहन के बोरे बोरे उठलो यार, मशरूम दही खाए दे, मशरूम को जो है दूर महाराज तकन। अजी बाबूजी एहन का जो पढ़तो लिखतो तौन जी मशरूम नहीं खोज रहे, बाथरूम कर ले, बाथरूम में खोज ले, बाथरूम में तो बाथरूम कने आबे, अभी बाथरूम में रह बनइए। और रुको ना बाबूजी, हम मैनेज करो ये। डार्लिंग कम है, थोड़ा सा तुमको बोले थे ना कि एडजस्ट करना पड़ेगा, थोड़ा सा मेरे घर में बाथरूम नहीं है, बस कुछ दिन में बन जाएगा। क्या बाथरूम नहीं है? बेबी तुम बोले थे कि सारा सुविधा मिलेगा, और बाथरूम नहीं है तो मैं कहाँ जाऊँगी? डार्लिंग थोड़ा कष्ट करो, लोटा उठाओ और सीधे उधर खेत के तरफ निकल जाओ। ओ नो, मजाक करना बंद करो। घर के कॉमन साइड है बाथरूम जी। अरे सागरो तो बाथरूम में है, कने जाएगी? नई नवेली हूँ नहीं है मालूम जी। तुमको मजाक लग रहा है, हम सही बोल रहे हैं। अरे घर के कॉमन साइड है बाथरूम जी, नई नवेली हूँ नहीं है मालूम जी। बेबी गुस्सा कम करो, थोड़ा दिन मैनेज करो ना, बस थोड़ा ही दिन में बाथरूम बन जाएगा। अभी जैसे कह रहे हैं वैसा सुनो। अच्छा तो क्या कहते हैं? लागल हा कौका जल्दी बनतौ टॉयलेटवा। अच्छा तो अभी क्या करूँ बाबू? कुछ दिन जाए परतौ खेतवा लेके लोटवा। कुछ दिन जाए परतौ खेतवा लेके लोटवा। ये सब मैं नहीं करूँगी, अगर ऐसा है तो मैं जा रही हूँ। आओ करी बहन को डाला मैरिज। हट तो चुप रहो जी, हम बोलो ये ने। ऐसा है ना डार्लिंग कि इधर जो लेटरिन बाथरूम में सब बनता है ना, ये सब मुखिया बनवाता है। मुखिया? What is मुखिया? हले ले मुखिया बन जानो है। अरे मुखिया ग्राम पंचायत का नेता होता है, नेता। नेता समझती है लीडर, उसको 10-20 हजार घूस देना पड़ता है, उसके बाद लेटरिन बाथरूम बनता है गांव में। ऐसा है क्या? अगर ऐसा है तो उसको पैसा दे दो ना जल्दी, कौन बनवा देगा? अरे तो बनवाइए ना रहा है, नहीं देख रही सब गिट्टी उट्टी बालो उलो ईटा उटा सब गिरल के कर है, बाथरूम में बने लेना। थोड़ा दिन वेट करो जानू, उसके बाद जाना बाथरूम में। कहरे परतौ तोरा कपहरे गे धानी, आगे फंड पास होवे में भेल लेट गे धानी। कभी गए नहीं नदी नाला पिया, बाहर जाने से रूप होगा काला पिया। अरे बाहर मैं कभी नहीं गई हूँ, मुझे बहुत अजीब लगता है बाहर। अरे डार्लिंग जाई ने, बाहर में जो मजा है उ जाई ने, एकदम तारा के पेड़ा से डायरेक्ट ऑक्सीजन मिलता। What what तारा के पेड़ा? नहीं समझी darling, oxygen outgoing coming direct. वो वाह, हाँ वही ना बोल रहे हैं, जाओ। हो रहल तैयारी देखी भरल है नैका गेटवा। अच्छा ये बाथरूम का गेट है? कुछ दिन जाए परतौ खेतवा लेके लोटवा। कुछ दिन जाए परतौ खेतवा लेके लोटवा। अच्छा तो ठीक है बाबू, तुम भी मेरे साथ चलो ना। हेलो ले अब यह बदले जाही बहन कटा झाड़ा फिर बल जनिया के। तो चुप रहो न बाबूजी, तोरा तो आप बोले के मौका मिल जाको, समझा रही ने एकरा जी। Baby you are girl, I am boy, you plus I am minus, no touching. अकेले जाना पड़ेगा समझो ना। ओ मैं अकेले नहीं जा पाऊंगी, लोटा लेके तुम चलो। आगे मिल जैतौ सभे फैसलिटी गे। हे गे काहे गोसाही हमरा ससुर जी के बेटी गे। चंदनिया तू बंसी नहीं ठीक किए जी, हमको बड़ी आप तकलीफ दिए जी। अच्छा तो ठीक है बाबू, ये बताओ मैं नहाऊंगी कहाँ? कहाँ नहीं मी नहीं जनार लो, इतना बड़ा चापाकल है। और अगर ओकरा में नहीं मन तो देखियो ओने हमर बाबा के बड़का तलाय हो। ओ नो बाबू, मैं खुले में नहाऊंगी। अच्छा खुला है ने, और वजह परी जे स्विमिंग पूलवा में इतना इतना को पहन के छपक्का मारो नहीं तो ना है, वो खुला नहीं है। बाबू मैं नहीं रह पाऊंगी, तुम सब झूठ बोले। मेरे पास ये है, मेरे पास वो है, कुछ नहीं है। अच्छा क्या करोगी जानू, प्यार में 19-20 होबे करता है, सब हो जाएगा, चिंता मत करो। चंदनिया दू बंसी अमित के नहीं बुझ पागले थाबा, कुछ दिन जाए पर तो खेताबा लेके लोटाबा, कुछ दिन जाए पर तो खेताबा लेके लोटाबा। ठीक है बाबू, बहुत जोर से लगा है, लेकिन किधर जाना है? आवो इधर, आवो इधर, ये देखो इधर सामने चल जाना, ठीक ना? हम आओ उधर से जाओ।